बा सुहाना बनल बारा दही चूड़ा के दीवाना 14 जनवरी के दिन बा सुहाना बनल बारा दही चूड़ा के दीवाना कोई बकलहाई दोनों बताई आज मकर संक्रांति मनइबा का बैठ के दूरा तापेला घूरा जारा में न होइबा का खिचड़ी मनावे चांद के पार ले जाइबा का बैठ के दूरा तापेला घूरा जारा में न होइबा का खिचड़ी मनावे चांद के पार ले जाइबा का म्यूजिक बाय कुंदन घरे तू दही बारा जमैले यादो जी से कीन के तिलावा लाई धइले तू बारा 5 किलो बीन के घरे तू दही बारा जमैले यादो जी से कीन के तिलावा लाई धइले तू बारा 5 किलो बीन के बारा तू हठ पर चढ़ी के छत पर सुन संगे मोरा पतंग उड़इबा के बैठ के दूरा तापेला घूरा जारा में न होइबा का खिचड़ी मनावे चांद के पार ले जाइबा का बैठ के दूरा तापेला घूरा जारा में न होइबा का खिचड़ी मनावे चांद के पार ले जाइबा का म्यूजिक बाय कुंदन दुआरा पर डीजे लगा के राम के बारा बोलैले हो रोशन रीतिक लुदन सानू संगे कमर हिलैले हो दुआरा पर डीजे लगा के राम के बारा बोलैले हो अजित अंकुश रवि रंजन संगे कमर हिलैले हो मिठू मुरारी करी तैयारी अरुण के बोलैबा का बैठ के दूरा तापेला घूरा जारा में न होइबा का खिचड़ी मनावे चांद के पार ले जाइबा का बैठ के दूरा तापेला घूरा जारा में न होइबा का खिचड़ी मनावे चांद के पार ले जाइबा का रिकॉर्डिंग स्टूडियो बकरी बाजार।